ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਵਾਹਿਗੁਰੂ। ਦਿਨਾਸਰੀ ਮਹਿਲਾ ਪਹਿਲਾ। ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦੇਵ ਸਾਹਿਬ ਜੀਓ, ਸਫਲ ਆਪ ਕੀ ਸੇਵਾ ਕਯੋ ਮੇਰ ਸਦਾਈ। ਜੀਵਾ ਤੇਰੇ ਨਾਏ ਮਨ ਆਨੰਦ ਹੈ ਜਿਉ, ਜੀਵਾ ਤੇਰੇ ਨਾਏ ਮਨ ਆਨੰਦ ਹੈ ਜਿਉ। ਸਾਚੋ ਸਾਚਾ ਨਾਉ ਗੁਣ ਗੋਵਿੰਦ ਹੈ ਜਿਉ। ਗੁਰ ਗਿਆਨ ਅਪਾਰਾ ਸਿਰਜਣਹਾਰਾ, ਜਿਨ ਸਿਰਜੀ ਤਿਨ ਗੋਈ। ਪਰਵਾਣਾ ਆਇਆ ਹੁਕਮ ਪਠਾਇਆ, ਫੇਰ ਨ ਸਕੇ ਕੋਈ। ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਹਰਿ। ਪ੍ਰੇਮ ਸਾਂ ਜਪੋ ਜੀ। ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਹਰਿ। ਬਾਣੀ ਪਹਿਲੀ ਪਾਤਸ਼ਾਹੀ ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦੇਵ ਸਾਹਿਬ। ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦੇਵ ਸਾਹਿਬ ਜਮਲ ਪਿੰਡ ਸਥਾਨ ਤੇ ਵਿਰਾਜਮਾਨ ਹੈ, ਸਿੰਘਾਸਨ ਤੇ ਵਿਰਾਜਮਾਨ ਹੈ। ਉਹ ਜਮਲ ਦਾਤਾ ਜੋ ਸ਼ਬਦ ਨਿਕਤੋ, ਜੀਵਾ ਤੇਰੇ ਨਾਏ ਮਨ ਆਨੰਦ ਹੈ ਜੀਉ। ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਸਾਹਿਬ ਜੀ ਜਮਲ ਰਾਵੀ ਨਦੀ ਤੇ ਕੁਛ ਡੀਂਹੰ ਅਲੁਪਤ ਥਿਆ। ਜਮਲ ਕੁਛ ਸਮੇਂ ਲਾइ पंहिंजे अकाल तख़्त सां मिलण विया ऐं अची करे जंहिं महिल तख़्त ते वेठा, ओॾी महिल कुझु संगत सवाल कयो, दातार, की तव्हां केॾे हली वियो? केॾे संगत खे तव्हां बिना ॿुधाए करे नदी में तव्हां हली वियो? कहिड़े रस्ते ते वियो? केॾे ग़ाइब थी वियो? कंहिंसां मिलण वियो? धन गुरु नानक देव साहिब शब्द फरमायो की मूंखां वॾो बि कोई परमात्मा आहे, जंहिंसां मुंहिंजो मिलाप थियणु बाक़ी हुयो। ओॾी महिल परमात्मा जे शब्द निकितो की परमात्मा हिकु अहिड़ो निराकार प्रभु आहे, जंहिंजो कोई आकार कोन्हे। त ओॾी महिल संगत चयो, दाता, की असां दातार सां कीअं मिलूं? कीअं संगत सां मिली करे परमात्मा जो दर्शन कयूं? ओॾी महिल शब्द बख़्शिश कयो की जीवा तेरे नाए मन आनंद है जियो। गुरु साहिबनि खे अरदास करणी खपे की दातार, मुंहिंजो जीवन ई तोसां गॾु आहे। मुंहिंजे जीवन जी नैया ई दातार तुंहिंजी शेवा में आहे। मुंहिंजो जीवन ई दातार तूं ई बणाए। मां तोखे ॾिसी पियो थो जीअं, मां तुंहिंजी शेवा करे पियो थो जीअं। साचो साचा नाम गुण गोविंद है जियो। हर पल हर दम अटल सुल्तान सच्चा सतगुरु तूं ही आ। गुर ज्ञान अपारा सिरजणहारा, जिन सिरजी तिन गोई। एतिरो मन खे पाण मज़बूत करे रखूं, ताकी सिर्फ़ सतगुरु जे अलावा ॿियो कुझु मन में हुजे ई कोन, तॾहिं परमात्मा सां मिलाप थी सघंदो आहे। धन गुरु नानक देव साहिब हमेशह अकाल तख़्त जो ध्यानु कंदा, निराकार प्रभु जो ध्यानु कंदा। हुनखे हुकुम हुयो की जॻह जॻह ते वञी करे प्रचार कयो, जॻह जॻह ते वञी करे नाम जपायो। परवाणा आया हुकुम पटाया, फेर न सके कोई। जंहिं महिल इहो हुकुम आयो त गुरु नानक साहिब परवान बि कयो, हुकुम मञियो बि। फेर न सके कोई। जिन जिन खे गुरु नानक साहिब उपदेश करे विया, अॼु ॾींहं ताईं उपदेश हले पियो थो। गुरु प्यारी साध संगत जो अॼु वचन साहिब जो मूल तत्व इहो ई आहे की असांजो जीवन ई दातार सां आहे, असांजी ख़ुशियूं दातार सां आहिनि, असांजो हर हिकु पल दातार सां जुड़ियल आहे। बोल गुरु नानक देव की, साची दरबार साहिब की।